एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अमरनाथ यात्रा दी त्यारियें दा जायजा लैने लेई इक उच्ची सतह दी बैठक दी अध्यक्षता कीती। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें अक्तूबर म्हीने च श्रीनगर ब्हाई अड्डे गी बंद करने आह्ले प्रस्ताव पर नमीं दिल्ली च रक्षा मंत्री ते नागरिक उड्डयन मंत्री हुंदे कन्नै मिलियै चिंता जाहिर कीती ऐ। सेह्त मंत्री सकीना इत्तू होरें आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर च सेह्त सरबंधी बुनियादी ढांचे गी मजबूत करने ते मरीजें दी भलाई बेह्तरी यकीनी बनाने लेई वचनबद्ध ऐ। जून म्हीने दे पैह्ले 10 दिनें च 4,38,000 श्रद्धालुएं श्री माता वैष्णो देवी जी दे दरबार च मत्था टेकेआ। सालाना आंकड़ा 45,23,000 शा पार। ते मौसम विभाग ने अज्जै सवां जम्मू कश्मीर च गरज चमक कन्नै बरखा बरने दी संभावना जताई ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै पूजा वजीर। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें श्री अमरनाथ यात्रा दी त्यारियें दा जायजा लैने आस्तै नमीं दिल्ली च इक उच्च स्तरीय बैठक दी अध्यक्षता कीती। सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल, जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा, सीआरपीएफ, बीएसएफ, सीआईएसएफ, आईटीबीपी ते एसएसबी दे महानिदेशक होर इस बैठक च मजूद हे। इस ब'रे अमरनाथ यात्रा 3 जुलाई गी शुरू होइयै 28 अगस्त गी संपन्न होग। समीक्षा दौरान गृह मंत्री होरें सुरक्षा इंतजामें, बक्ख-बक्ख एजेंसियें बश्कार तालमेल ते सलाना तीर्थ यात्रा गी बवस्थित ढंगै कराने आस्तै समूलची त्यारियें दा जायजा लैता। अधिकारियें यात्रुएं दी सुरक्षा, सुरक्षा ढांचे गी मजबूत बनाने ते सुरक्षा बलें ते लोक प्रशासन बश्कार अच्छा तालमेल बनाने आस्तै केई उपाएं पर चर्चा कीती। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होर केंद्री रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते केंद्री नागरिक उड्डयन मंत्री किंजारापु राजमोहन नायडू हुंदे कन्नै नमीं दिल्ली च बक्ख-बक्ख मिले ते 1 थमां 16 अक्तूबर तोड़ी श्रीनगर अंतर्राश्ट्री हवाई अड्डे गी प्रस्तावित बंद करने पर चिंता जाहिर कीती। बैठकै दौरान मुक्खमंत्री होरें जम्मू कश्मीर तोड़ी बगैर रुकावट दे ब्हाई संपर्क गी कायम रक्खने दी म्हत्तवता पर जोर पाया, खास करियै उस बेल्लै जिसलै पूरे देश थमां सैलानी कश्मीर घाटी आंदे न। उ'नें रनवे रीसरफेसिंग परियोजना दे अंतिम चरण दे समें ते सैलसफा क्षेत्र दे सभनें मसरूफ समें दौनें दे मेल होने पर चिंता जताई ऐ। सेह्त, मैडिकल शिक्षा ते समाज कल्याण मंत्री सकीना इत्तू होरें अज्ज आखेआ जे सरकार पूरे जम्मू कश्मीर च सेह्त सेवा सरबंधी ढांचे गी मजबूत करने ते मरीजें गी गुणवत्ता कन्नै सेवा प्रदान करने आस्तै प्रतिबद्ध ऐ। खनियार ते हजरतबल च सेह्त सेवा संस्थानें ते मैडिकल सेवाएं दा जायजा लैने दौरान मंत्री होरें एह् गल्ल आखी। मंत्री होरें जोड़ेआ जे सरकार मरीजें दी बेहतर संभाल आस्तै नमीं सेह्त सेवा ते स्हूलतें गी मुहैया कराने पर जोर देआ'रदी ऐ, कीजे कमजोर माली हालत आह्ले मरीजें दा अच्छा इलाज होई सकै ते उ'नेंगी निजी अस्पतालें पर निर्भर नेईं होना पवै। संवाददाताएं कन्नै गल्लबात करदे होई मंत्री होरें आखेआ, जो बाहर के हॉस्पिटल्स हैं, उनकी कितनी हालत खराब है, लेकिन हमारे जम्मू कश्मीर के हॉस्पिटल बहुत बेहतर। इस सरकार के दौरान, जिस सरकार की क़यादत जनाब उमर अब्दुल्ला साहब कर रहे हैं, पिछले 1.5 साल में हमने बहुत ज़्यादा इम्प्रूवमेंट करने की कोशिश की, नए इक्विपमेंट्स लगाए, डॉक्टर्स की अवेलेबिलिटी की जहाँ तक बात हो, उसके अलावा जो इंफ्रास्ट्रक्चर देने की बात हो, काफ़ी हद तक हम आगे बढ़ चुके हैं। 500 डॉक्टर पहले लगाए, 400 और अभी आने वाले हैं, उनको भी पोस्ट करेंगे। डॉक्टर्स भी जवाबदेह हैं, हम उनसे भी जवाब लेते हैं कि जो उनका काम है उसको करे, प्राइवेट प्रैक्टिस पे कम ध्यान दे, बल्कि जो सर्विस उनकी है, जहाँ पे ड्यूटी लगाई गई है, उसको बेहतर तरीके से निभा पाए। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क एनएच 44 दे इक हिस्से पर अज्जै थमां शुरू होने आह्ली चुनिंदा तरीकें पर राती दे समें दौरान ट्रैफिक दी आओजाई पर रोक लाई जाग। 3 जुलाई थमां शुरू होने आह्ली सलाना श्री अमरनाथ जी दी यात्रा कोला पैह्ले रामबन जिले च नाशरी ते नवयुग सुरंगें बश्कार शिड़क दी मरम्मत ते दोबारा लुक पाने दे कम्मै गी तोड़ चाढ़ने लेई एह् गैंह् पुट्टी गेई ऐ। अधिकारियें यात्रियें ते ट्रांसपोर्टरें गी सलाह दित्ती ऐ जे ओह् ट्रैफिक सरबंधी सूचनाएं दे आधार पर गै अपनी यात्रा दी त्यारी करन। ध्यानजोग ऐ जे राश्ट्री जरनैली शिड़क पर 12, 13, 14, 15 ते 16, 17 जून गी गड्डियें दी आओजाई रातीं 10 बजे शा लेइयै बडलै 5 बजे तगर बंद रौह्ग। बाल मजदूरी खलाफ अंतर्राश्ट्री ध्याड़े दे मौके पर पुंछ दे श्रम विभाग ने जिला कानूनी सेवा प्राधिकरण कन्नै रलियै इक जागरूकता कार्यक्रम दा आयोजन कीता। एह्दे कन्नै गै बजारें दा दौरा लाया गेआ, कीजे बाल मजदूरी गी खत्म करने लेई लोकें गी जागरूक बनाया जाई सकै। इस मौके श्रम कानूनें दी जानकारी बी लोकें गी दित्ती गेई। कार्यक्रम दा विशे सार हा "Children should not work in workplaces, shops and restaurants, but on their dreams", यानी बच्चें गी दकानें, रेस्टोरेंटें च कम्म करने दे बजाए अपने सुपने पूरे करने आस्तै मेह्नत करनी चाहिदी। श्रम विभाग दे अधिकारियें दुकानदारें, उद्योगपतियें, कर्मचारियें ते आम जनता गी बाल मजदूरी दे नुकसानें बारै दस्सेआ। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई सहायक श्रम आयुक्त पुंछ आबिद हुसैन होरें आखेआ, ये एक मैसेज अपनी सोसाइटी तक पहुंचाना था कि जिसको हम चाइल्ड लेबर कहते हैं, किस तरह से हम इसको अपने समाज से इसको दूर किया जाए, बच्चों का जो राइट्स हैं उनको अपने हकूक दिलाए जाएं, क्योंकि एक कमसिन बच्चा जो होता है उसको अपने फ्यूचर का वो वैल्यूज उसके अंदर नहीं होती हैं। उन बच्चों के अंदर एक जागरूकता नहीं होती है कि हमारा आने वाला कल है वो कैसा रहेगा, क्या होगा। हम सबकी जिम्मेवारी है कि जहां भी कोई ऐसा इंसिडेंट देखें उसको हम फर्स्ट इंस्टेंस पे रिपोर्ट करें। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै अभिलाषा शर्मा। जून म्हीने दे पैह्ले 10 दिनें दरान 4,38,000 श्रद्धालुएं श्री माता वैष्णो देवी दे दरबार च मत्था टेकेआ ऐ। मजूदा ब'रे च हुनै तोड़ी कुल 45,23,000 शा मते श्रद्धालुएं पवित्र गुफा दे दर्शन कीते, जेह्दे कन्नै पता चलदा ऐ जे गर्मियें दी छुट्टियें करी यात्रा च खरा मता रश दिक्खने गी लब्भा'रदा ऐ। श्राइन बोर्ड दे संयुक्त मुक्ख कार्यकारी अधिकारी सतीश शर्मा होरें शुक्रवारें दस्सेआ जे अजें तोड़ी 45,23,000 श्रद्धालुएं इस साल श्री माता हुंदे दरबार च मत्था टेकी चुके दे न। श्रद्धालुएं दी खरी मती गिनतरी कन्नै कटरा च आर्थिक गतिविधियें च बाद्दा होआ'रदा ऐ। कब्जा रेखा कन्नै लगदे इलाकें सनें रजौरी जिले दे केईं जंगलें च बड़ी मती अग्ग लग्गने कन्नै जीव जैंतुएं पर माड़ा असर पवा'रदा ऐ। अग्ग दे फैलने कन्नै जनौरें गी जंगलें थमां बाह्र कड्ढियै सुरक्षा आस्तै नेड़मी मनुक्खी बस्तियें च लेइयै जाया जा करदा ऐ। जंगलें दी सुरक्षा सरबंधी बल दे कन्नो-कन्नी सेना, कब्जा रेखा कन्नै लगदे इलाकें ते होरनें प्रभावित इलाकें च अग्ग स्हालने आह्ले कम्में च सक्रियता कन्नै लग्गी दी ऐ। अग्ग दी लपटें च फसी गेदे जनौरें गी बी वन संरक्षण बल दी टीमें आसेआ बचाया जा'रदा ऐ। इस बारै होर जानकारी दिंदे होई रजौरी डिवीजन दे वन संरक्षण बल दे डिप्टी डायरेक्टर बलवान सिंह होरें गलाया। टेम्परेचर थोड़ा काफ़ी हाई हो गया है और रजौरी डिस्ट्रिक्ट में, चाहे नौशहरा, सुंदरबनी या कालाकोट और इवन के रजौरी में इंसिडेंट्स जो हैं वो दिन ब दिन बढ़ रहे हैं और हम लोग पूरी शिद्दत के साथ काम कर रहे हैं। हमारी पूरी टीमें जगह-जगह जो पर हमने ज्वाइंट कंट्रोल रूम्स बनाए हैं। रामबन जिले च राई-बाई विभाग खेत बचाओ अभियान दे तैह्त केई कार्यक्रम आयोजित करा'रदा ऐ। इ'नें मुहिमें दे चलदे मकामी करसानें ते राई-बाई करने कन्नै जुड़े दे लोकें गी कुदरती राई-बाई बक्खी रुख करने आस्तै जागरूक कीता जा'रदा ऐ। मिट्टी दे उपजाऊपन गी बरकरार रक्खने, रसायन खाद दे इस्तेमाल गी घट्ट करने ते अज्जै-कल्लै दियें तकनीकें कन्नै लैस राई-बाई गी बढ़ावा देने आस्तै एह् राश्ट्रव्यापी पैह्ल कीती गेई ऐ। कृषि विज्ञान केंद्र रामबन राई-बाई मैह्कमे कन्नै रलियै मिट्टी दी जांच आस्तै कार्यशाला आयोजित करा'रदा ऐ ते कन्नै सायल हैल्थ कार्ड गी बी बंडे जा करदे न। तलवास, रामसू, बटोत ते उखराल दे करसानें गी रसायनिक खादें तथा कीटनाशकें गी इस्तेमाल नेईं करने आस्तै प्रेरित कीता जा'रदा ऐ। केवीके रामबन दे इक वैज्ञानिक डाक्टर प्रवीण कुमार होरें मती जानकारी दिंदे होई आखेआ। इस महीने पूरे देश भर में जो खेत बचाओ अभियान चल रहा है हमारा 1 जून से लेकर 30 जून तक, उस सिलसिले में कृषि विज्ञान केंद्र रामबन जो है एक अग्रणी भूमिका निभा रहा है। सब डिपार्टमेंट को साथ लेके, एग्रीकल्चर, हार्टिकल्चर, हम गांव-गांव जा रहे हैं। पूरा महीने का प्रोग्राम शेड्यूल सेट हुआ है और गांव-गांव जाके हम लोगों को यही बता रहे हैं, किसान भाइयों को, बहनों को, नौजवानों को कि पिछले कई दशकों से जो हम केमिकल फर्टिलाइजर यूज कर रहे हैं, उसके जो नेगेटिव इफेक्ट हुए हैं सॉइल की फर्टिलिटी के ऊपर, सॉइल के माइक्रोब्स के ऊपर, उनको रेस्टोर करने के लिए हमें ये केमिकल फर्टिलाइजर्स का बैलेंस यूज करना पड़ेगा। सांबा दियां डिप्टी कमिशनर आयुषी सूदन हुंदे दिशा निर्देशें तैह्त सब डिवीजनल प्रशासन घगवाल ने सीमावर्ती ग्राएं च खास जिमीं मुआवजे दे वितरण सरबंधी कैंपें दी इक श्रृंखला शुरू कीती ऐ, तां जे सीमा बाड़, आउटपोस्ट ते होरनें सीमा सुरक्षा बुनियादी ढांचे सरबंधी परियोजनाएं दे मुद्दें लेई जिमीं मुआवजे देने च सहूलियत होई सकै। इस मौके पर बोलदे होई एसडीएम घगवाल के.एस. बाली होरें आखेआ जे एह् पैह्लकदमी असल लाभार्थियें गी समें सिर मुआवजे देने दे मकसद कन्नै कीती गेई ऐ, तां जे जमीनी सतह पर केई चिर थमां बकाया पेदे मामलें गी नबेड़ेआ जाई सकै। हमारे जो आठ विलेजेस हैं, मेनली बॉर्डर विलेजेस, उसमें पेमेंट्स अभी तक लोगों के खातों में नहीं गई। हालांकि हमने चकसद्दा में एक स्पेशल कैंप भी रखा था, उसके बाद भी मुझे अफसोस है कि सिर्फ 50 लाख के हम बिल पास कर पाए हैं, उसके अलावा कोई बंदा नहीं है। अब हमने एक मिशन मोड पे under the direction of Deputy Commissioner Samba एक स्पेशल कैंप्स लगाए हैं, आज से शुरू किए हैं मैंने, जिसमें हम ट्राई करेंगे कि जितना मैक्सिमम से मैक्सिमम हम लोगों को एक तो अवेयरनेस दे दें। केई दिनें तोड़ी गर्मी ते खुश्क मौसम दे बाद जम्मू कश्मीर च अज्ज थमां बरखा, तूफान ते अंधी झक्खड़ झुल्लने दी मेद दस्सी गेई ऐ। मौसम विभाग नै चेतावनी दित्ती ऐ जे कुसै-कुसै थाह्रै पर तेज बरखा होने करी हाड़ ते मिट्टी खिसकने दे हालात बी बनी सकदे न। ते अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अमरनाथ यात्रा दी त्यारियें दा जायजा लैने लेई इक उच्ची सतह दी बैठक दी अध्यक्षता कीती। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें अक्तूबर म्हीने च श्रीनगर ब्हाई अड्डे गी बंद करने आह्ले प्रस्ताव पर नमीं दिल्ली च रक्षा मंत्री ते नागरिक उड्डयन मंत्री हुंदे कन्नै मिलियै चिंता जाह्र कीती ऐ। सेह्त मंत्री सकीना इत्तू होरें आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर च सेह्त सरबंधी बुनियादी ढांचे गी मजबूत करने ते मरीजें दी भलाई बेह्तरी यकीनी बनाने लेई वचनबद्ध ऐ। जून म्हीने दे पैह्ले 10 दिनें च 4,38,000 शरधालुएं श्री माता वैष्णो देवी जी दे दरबार च मत्था टेकेआ। सालाना आंकड़ा 45,23,000 शा पार। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।